तो आवव संगवारी हो, हमन आज ऐसे किसान से मिलवात हन आप मन ला, जेन ह लॉकडाउन के समय म भी बहुत बढ़िया खेती करे हवय, जेकर खेती के गांव-गांव, गली-गली म चर्चा होत हे। सब्जी के खेती करे हवय। तो ये रहिस अपन रामलाल भैया। नमस्कार, जय जोहार। हमर चैनल म आपके स्वागत हे। स्वागत हे आप मन के। और खेती के बारे में और आप सब्जी जेन खेती करे ओकर बारे में जानकारी आप हमन ला दव। मैं तो एक ठन सब्जी खेती करे, ओकर भांटा बस के। भांटा के खेती। संगवारी हो, हमर रामलाल भैया ह भांटा के खेती करे हवय। बहुत अच्छा। इतना अच्छा खेती करे हे। महूँ सुने हव तो खोजत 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 रामलाल भैया ला आए हव एखर घर में। तो आप जैसे भांटा के खेती करे हव, हाँ। तो ओमे खाद वाद तो अपन डालेच हो, हाँ। है नहीं? हाँ। तो कौन से खाद डाले हो ओमे? करिया वाले भांटा ल पूछथव कि बड़ा वाले भांटा ल? अच्छा, करिया वाले भांटा के बारे में बता दो। करिया वाले भांटा में मैं ह ना, अभी जेन शासन के योजना हे, हाँ, हाँ। गोबर खाद, जैविक खाद के, ओखर उपयोग करे, अच्छा फसल। अच्छा, और पंडरा वाले भांटा में? पंडरा वाले तक जैविक खाद डाले, वो अच्छा फसल। पंडरा वाले में भी। अच्छा, ठीक, ठीक। अच्छा, तो अउ ये तो हो गए आप खाद के बाद। खाद के बाद। तो ओमे आप पानी डाले हो, हाँ। है ना? हाँ। बिना पानी के तो किसानी नहीं होय, हाँ। है नहीं? तो ओमे पानी कहाँ से व्यवस्था करे हो, का करे हो? अच्छा, पानी के बारे में पूछथव? हाँ। तो करिया वाले भांटा ल पूछत हव कि पंडरा वाले ला? अरे यार, करियेच वाले ल बता दे दादा। करिया वाले ल ना? हाँ। का हे, हमर ग्राम सेवक जेन होथे ना, कृषि विभाग में, हाँ, हाँ। उमन मोला योजना ल बताइन। हाँ। तो करिया वाले भांटा में ना, हाँ। ड्रिप सिस्टम लगाए, हाँ। अच्छा पैदावार होइस। अउ पंडरा वाले में? पंडरा वाले में? हाँ। हम ड्रिप सिस्टम लगाए। हाँ, माथा खा के रख देस मोर यार तैं। जब का बताऊं मैं। अच्छा सुनो, जैसे तो भांटा के खेती करथव भैया आप, हाँ। है ना? हाँ। तो ओला मंडी धर के जात हो कि गांव में बेचथव, कहाँ बेचथव भांटा ला? मैं गांव बाजार में नहीं बेचंव। हाँ। तो करिया वाले भांटा ल पूछत हव कि पंडरा वाले ला? पंडरा वाले। पंडरा वाले ला? का हे, मैं ह थोक सीधा मंडी ले। हाँ, पंडरा वाले। अउ करिया वाले कहाँ लेगथव? करिया वाले भी मंडी ले। दादा, तोर हाथ पांव जोरंव, जब एके चीज सबो चीज में करत हस तैं, हाँ, करिया वाले म उहीच पानी डालत हस, पंडरा वाले म उहीच पानी डालत हस, खाद ल भी उहीच डालत हस, हाँ। है ना? अउ बेचे ल भी उहीच मंडीच म लेगत हस, तो तैं अलग-अलग काबर बतात हस मोर दादा? का हे ना, पंडरा वाले भांटा हे ना, मोरे, मोरे। अच्छा, पंडरा वाले भांटा तोरे, तो करिया वाले काखर ए? करिया वाले? हाँ। करिया वाले? वो मोरे। आहा, जब करिया वाले भांटा घलो तोरे, पंडरा वाले तोरे, सब वही प्रक्रिया हे, तैं बार-बार अलग-अलग काबर बतात हस मोला? तुम न्यूज वाले हमला किसान अइसने समझथव का? जब तुमन पूछे ला आथव, कोई भी चीज के खराबी मिलथे, तो एक ठन खराबी ला अलग-अलग पेपर में काबर छपवाथव? अच्छा। या, तो हमला चुतिया समझथव का? रामलाल अतेक चुतिया नहीं हे, ये न्यूज वाले रामलाल, मोर से गलती हो गे रामलाल, मैं तोर मेर आ परेंव, मोला जावन दे दादा। नहीं, आया, बढ़िया करे, स्वागत रहिस आप मन के। जय जोहार।